ಹಂಗೇಶನ್ನಿಗೆ ಪ್ರತಿಬಂಧ ಬಾಂಧವಾಂಕ ನಾನಿ ಮಾಯನ್ ನಮಸ್ಕಾರ. यापटी आमगे 2023 इंडिया ट्रिप भारी गम्मत झाला. यात दकनु कोड्याल तेरू मामाय तेरू उडपा तेरू मागिरी शिराली महागणपती महामाया कुलदेवाल भेटी दुर्गा नमस्कारू मूड गणपती सेवा तशीची रामनाथ शांतिरी कामाक्षी गोवांतू थई आमगेले कुंकुमार्चन सर्व सेवा पुरा देवान करून घेतलाय. तशींची आम्ही हंपी मागिरी पट्टदकल आयहोळे त्या पुरा पळोनु 5 दिवसा ट्रिप गम्मत झाला. मागिरी तोडेची ब्रेक घेऊन तमिळनाडू स्पिरिच्युअल जर्नी गेलींची. चेन्नई मदुरै तंजावूरू चिदंबरम मागिरी कांचीपुरम पुरा पळोनु लास्ट कोची आयलींची. कोचीन तुले या एपिसोडांत कोचीचे एक डिवाइन मिराकला विषय हालतू घालतस. पा एंडाक आमगेले 3 बॅग कोड्याला दकनु कोची येवचेशिले. मिगे बहिणीन तिगेले ड्रायव्हरा करंट टोन दिला. तन्ना टॅक्सीरी कशी हाडचे एर्नाकुलम दकनु सकाळी 5 गंटे म्हणताना मिगे देखली फेसबुक फ्रेंड सुनीता विनोद म्हणू तिगेले मेसेज आयले. कसा म्हळारी तुका हांव टॅक्सी करून दिता म्हणून. सकाळी तिने विकास म्हणून ताका पटवून दिले. आमगेले हॉटलाक आम्ही एर्नाकुलमा वचून त्या आमगेले बॅगनी घेऊन येताना देवस्थान खंय हांगा कोची आमचे गेलेले म्हणतान विकासान देवस्थानाला रबयतान 6 घंटे सकाळी त्या एक देवाले एक डोर ओपन जेवन आमकां देवाले फर्स्ट दर्शन मेळ्ळें. तान हांव म्हणटा आशिल्ली म्हाका सेतेर पळोवका म्हणून. तेन्ना आमी ती फ्रेंड सुनीता विनोद ती म्हणाली हांव विनाका तुका मेळूक कोची येतास 1 घंटे दूर मिगेले घर मिगेल पुताले 12th ग्रेडा एग्जाम जाल्यार तुका मेळूक खंडीत येता म्हणून ती येवन म्हाका सगळे देवस्थानाचे पुरा विषय पुरा दाखोवन देवस्थानाचे प्रसाद तिगेल घरले हाडू आमकां दनपारा लंच करून प्रसाद घेवन पेटोवन दिले. या व्हिडिओंत सुनीता विनोद आणि आमगेल कोची देवस्थानाचे एक झलक तुमकां दाखयतास. येता नमस्कार. सुनीताक हांवें फर्स्ट टाइम पळोवचें जाल्यार तिने ते परगांवांत देवस्थान दाखोवन तिगे टाइम स्पेंड करून मिगे उठू तीन त्या एक प्रीती दाखयलेली बद्दलची देवाल अनुग्रह तिका मिगेल मस्त कृतज्ञते. कलियुग वरदं गोश्री पुरेशं लक्ष्मी समेतं विराजितम् आराध्य देवं श्री वेंकटेशं स्मरामि नित्यं वेंकटनायकं नमामि गोश्रीश पादारविन्दम्. श्रीपुरेशाक उत्सवाघोषु श्री वेंकटेशाक महोत्सव
उत्सवाघोषु श्रीवेङ्कटेशाक महोत्सवो वाद्यघोषान सामग्रिका दर्शन हेरिनादान ध्वजारोहण श्रीपुरेशाक उत्सवाघोषु श्रीवेङ्कटेशाक महोत्सवो पंचामृतादि अवभृतस्नान विष्णुर्यागादि शिबिका पूजन पंचामृतादि अवभृतस्नान विष्णुयागादि शिबिका पूजन तुलसी माल्यान केतकी पत्रान रत्नाभरणान दिव्यदर्शन तुलसी माल्यान केतकी पत्रान रत्नाभरणान दिव्यदर्शन गो श्रीपुरेशाक उत्सवाघोषु श्रीवेङ्कटेशाक महोत्सवो कौन है कौन कौन की अरे Di bet ba? Yan, di bet ko.